जय धर्मेस, एन सत मारदस चितरंजन उराँव ओन्टा संदेश चिआ लगदन। सचमुच इन्ना एंग्है धर्म की नलख नन्ते करीब करीब 5 साल लगभग मना लगी रई और ई दव बेड़ा नू एन ओन्टा शुभ संदेश चिअदन के सचमुच इन्ना नम्है जो धर्म रई अदिन मजबूत नन्ना गे एन उल्ला माखा पैरी पुतबारी हर समय हर घड़ी एन चाला नू काला काला और पद्दा पद्दा नू काला काला आलारिन अपन धर्म की रस्ता और धर्म की ज्ञान तेंगा लगदन। और इन्ना एन ओन्टा जरूर संदेश चिआ बेद्दोन कि ई दवले बेड़ा नू एन धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 1 गही जो शुरुआत मंजकी रहचा आद 5/11/2023 हापामुनी घाघरा, गुमला की धरती नू। ते एन बआ बेद्दोन कि अदिगी ओन साल पूरा मना लगी रई 5/11/2024 गही उल्ला। इया बरना की कोशिश ननके और वर्षगांठ नू बढ़िया से मनबओत और बढ़िया से नमा धर्म गही जो रक्षा सुरक्षा नना गे नाम मदद ननोत, हेल्प ननोत और दव दव रस्ता तेंगोत। संगे संगे इन्ना नम्है धर्म ता आलर अतरा इतरा भटकाव उटकाव बिखराव मनर की अतरा इतरा चइल केरकनर आरिन ठीक नना गे, आरिन तेंगा गे नमा गे इन्ना बहुत ही जरूरी रई कि नमा गे जिम्मेवारी समझना रई कि नम्है जनम सरना धर्म नू मंजकी रई, नम्है धर्म भी सरना रई, नम्है प्राकृतिक धर्म हिको, इदिन रक्षा नना गे नमा गे छोटे कोहा होरमर गे लगना चाही। अदी बाद नू 8/11/2024 रई, आद कामले पद्दा गही धरती नू, कुड़ू लोहरदगा नू मना लगी रई। असन हूँ प्रार्थना सभा, धर्मेस सरना एड़पा और उपास तोड़ाई मना लगी रई। अदी बाद नू 10/11/2024 गही उल्ला नू भरगांव राव टोली पद्दा गही धरती नू, सिसई गुमला नू मना लगी रई। असन हूँ बरना की चिहुट नना। सचमुच इन्ना गे नमा गे आपस नू प्रेम भाव रहते हुए अपना समाज के धर्म ती अतरा इतरा भटकरकनर आरिन नमा गे हमेशा एकासे ओन्दरओत, एकासे आरिन समझोत अन्ने कोशिश नन्ना की कोशिश नन्ना चाही। इन्ना सचमुच आलर दूसरा धर्म ता आलर नेरा, दूसरा समाज ता, खोड़हा ता आलर नेरा आर अपन धर्म की प्रचार प्रसार लगे एकदम उल्ला माखा लक्कनर और जे प्रचार प्रसार ननर आरिन सहयोग ननर, मदद ननर, तो नमा गे हूँ सहयोग और मदद नना गे होरमारिन अर्जी बिनती नन्दन कि जरूर जरूर बरना गे चिहुट ननके तीनों अड्डा नू, खासकर विशेषकर हापामुनी नू बरना की कोशिश ननके। जय सरना।